का केहेंव जानत हस? का केहेस? एक बात करबे। अभी मोला बाबूजी नइ छोड़े। तो कइसे करबो? अब मोला लेके चल दिही, लेकिन एक बात करबे, ये 10,000 के मोबाइल हे। एला कइसे करहूँ? ये मोबाइल ला धर, हैं? हाँ। अउ मैं जाहूँ ना, त इमे फोन लगाबे। तोला फोन लगाहूँ? हाँ, फोन में बात करबो। ले ठीक हे। ठीक हे ना? हाँ। हाँ, अउ कइसे कहि केहेंव जानत हस? का केहेस? एती आ, कांटा गड़ गिस कहिके। कांटा गड़ गे कहिस? कांटा गड़ गिस, रेंगन नइ सकों कहे। डॉक्टर ला मैं भेज देत हूँ कहिस, त जा भेज देबे कहे। डॉक्टर आय रहिस कबे। आय रहिस कहूँ? आय रहिस कबे, कांटा ला हेरिस कबे, नइ हिचत रहिस। ऑपरेशन करना पड़िस कबे। हाँ, ऑपरेशन कहूँ? ओसने कबे। अउ का कांटा हे कहिस त? का कांटा हे? हाँ। केरा कांटा। ए दाई, कइसे गोठियाथस गा? केरा कांटा हे कबे। केरा कांटा हे कहूँ? हाँ। ले तैं जइसे बोलत हस ना, वइसे बोल दूँ। हाँ, वही तो ओसने कबे। ले ठीक हे। देख, हाँ। भुलाबे मत। हाँ। ते छोयुआ। जा तुमन आराम करो। हैं? आराम करो। बाबू। बाबूजी, आ गे हो? दे सामान। आज कइसे चलिस बाबूजी? आज? आज थोड़ा शुभ दिन नइ रिहिस बेटा। आज पइसा वइसा कोई कमाई नइ होइस। कभू कभू होथे बाबू ओसने। काबर? ओ टूरा के कारण ओइसने होथे। टूरा कभी नइ जात हे। देख जा, आज पैर में कांटा गड़ गे कि का? वही तो कहा, तो पैर में कांटा गड़ गे, 2 दिन पेट पीरा हो गे। हाँ। एकरे नाम से मोला चिंता हो जात हे। काम में मोर चेत ओत नइ हे। डॉक्टर आय रिहिस हे। हैं? डॉक्टर आय रिहिस हे। आय हे बाबू, अउ आय हे। आय हे, हाँ। तो कइसे डॉक्टर उक्टर आय रिहिस? आय रिहिस हे। डॉक्टर आय रिहिस? हाँ। कइसे करिस बेटी? कांटा ला ना निकालत रिहिस हे, अउ नइ निकलिस ना, तहन ऑपरेशन लगिस बाबूजी। अच्छा? हाँ। ऑपरेशन लगे? हाँ, ऑपरेशन लगिस। निकालिस कांटा ला? निकल। का कांटा किहिस बेटा? ओला केरा कांटा किहिस बाबूजी। केरा कांटा? हाँ। अरे, मोर जिंदगी में अतका मोर उमर हो गे, मैं केरा रुख में कांटा नइ देखे हंव। कोई दूसर कांटा कहिस होही। नहीं बाबूजी, मैं एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार पूछेंव बाबूजी, केरा कांटा हे बोलिस। अच्छा, केरा कांटा किहिस? हाँ। अच्छा, नावा बन के कोई निकले होही केरा कांटा, ओकर नाम नावा केरा कांटा होही। हाँ, वइसने होही बाबूजी। तो कहाँ हे? ओहा आराम करत हे रूम में। बाबू। ओए। बाबूजी आगे। हाँ, आगे। हाँ, आगे। हाँ, ये तो ये बड़े। उठ, कइसे? कांटा निकलिस? डॉक्टर निकालिस? बड़ लटपट निकलिस हे। ऑपरेशन लगिस का? हाँ। ऑपरेशन लगे? ऑपरेशन लगे हे। तो रेंग के, अच्छा। दरद ह नइ गे हे गा। दरद ह नइ गे? त निकाल दिस कांटा? निकालिस, अब्बड़ टेम में निकलिस बाबूजी। अच्छा, अच्छा। तो एक बात बेटा। हाँ। आज तो तोर माँ ना हाँ। फोन लगाय रहिस मोर जगह। फोन लगाय रहिस? हाँ। तोला बलात हे। हाँ, मोला बलात हे। अरे, तोला देखे बर तरसत हे। मोला देखे बर? हाँ, कतका दिन होगे आज देख तो। कतका दिन होगे, कतका महीना होगे? बहुत दिन होगे। बहुत दिन होगे। हाँ। त तोर माँ तोला खोजत हे बेटा, बुखार पकड़े हे तोर माँ ला। बुखार पकड़े हे? हाँ, जर जर धरे हे। तो एक बात कर ना। हैं? जा ना ते सूजी सूजी दवा के आ जाबे। अच्छा, मैं जाऊँ अउ सूजी सूजा देख के आ जाऊँ, त इहाँ हमन ला रुकना हे। इहाँ ये हमर घर हे, त हमन ला घर जाना हे। घर जाना हे? हमन ला रुकना नइ हे इहाँ। धंधा पानी बंद। हाँ। हमन घर जाबो, चल। हाँ, हाँ हो। तो एक बात हे। हैं? दे तो मोबाइल ला। हैं? मोबाइल ला दे, मैं फोन करहूँ तोर दई जगह। तोला बताहत कहत रहेंव बाबूजी। अरे, का होइस? अरे, का होइस? मोबाइल चोरी हो चोरी होगे? चोरी होगे बाबूजी। कब चोरी होगिस? मोला बताय नइ हस। काली चोरी होगे। तालाब में नहाय बर गे रहेंव। हाँ। अउ मोबाइल ल घटोंदा मढ़ा दे रहेंव, पानी भीतर पेले रहेंव। पेट भर पानी पेल के नुहात रहेंव, लहुट के देखेंव त मुंडू टूरा धर के भागत रहिस। ए, कहाँ लेबे, कहाँ लेबे, कहत के तो पल्ला। कड़क रहिस। अड़की कन। छोटे कन। अड़की बड़ जवान, अड़की कन टूरा ला कुदाय नइ सके। ए, तो पानी भीतर में कूदबे। कनिहा भर पानी से कहत के तो पल्ला। ले, आ 10,000 के मोबाइल गोल। तो पानी भीतर में दौड़न सकबे गा? ले चल हटा, 10,000 के चीज चल गे तो चल गे, फेर खरीद लेबो। लेकिन हमन ला घर जाना हे। ओ लड़की ला ना, हाँ। मैं समझा देथंव, बोल देथंव, ते कपड़ा वपड़ा सब जोर, हमर जतका कपड़ा लत्ता हे ना, कपड़ा गट्ठा, हाँ। नया नया कपड़ा, पुराना कपड़ा, हाँ। सब धर, अउ हाँ। जतका सामान हे, सब ला पैक कर। हाँ। सब गट्ठा बांध। मरन होगे गा। अब कइसे जाबो? बेटी। ओला लिही। हाँ बाबूजी। आ तो। का बात होगे बाबूजी? हमर घर ले फोन आ रहिस बेटा, हमन अब घर जाबो बेटा, हमन इहाँ नइ रहन, ये तो बाहर हे, परदेस से यार, हमन आय रहेन इहाँ धंधा करत रहेन, अब घर जाबो, तैं भी तोर घर जा। घर जात हव बाबूजी? हाँ, घर जात हन बेटा, अउ नइ जाबो तो घर में हमर गड़बड़ हो जात हे। कइसे गड़बड़? जो हमर बाबू हे ना, ओकर दाई ला बुखार पकड़े हे, खोजत हे ओहर लड़का ला, एकरे नाम से हमन घर जाबो कहतन बेटा, नइ तो एको महीना अउ रुके रहतन। त तोर हिसाब किताब कतका दिन होगे तोला आज हमर घर में काम करते करते? मोला आज, मोला 10 महीना होगे बाबूजी आज। 10 महीना? हाँ। 10 महीना होगे कहत हे। 10 महीना। 10 महीना? हाँ। देख तो 10 महीना गुजर गे, पता नइ चलत हे। पता नइ चलिस। तो पइसा कतका टूटे रहिस? 10 रुपया। एक महीना में 10 रुपया? 10 रुपया। तो 10 महीना के कतका पइसा होही गा? 10 दहम 240। या 240। नइ होय। 100 बनही। हाँ, तो जानत हस, काबर पूछत हस? 10 दसा 100 हे, 10 दहम 100। 100। अब जानत हे, हम पूछत हे। बेटी। हाँ बाबूजी। तो 100 रुपया तोर बनत हे 10 महीना के, अउ गाड़ी मोटर बर अउ ले ले 2-4 रुपया। बहू ला साथ में ले जा सकों बाबूजी? देख बेटी, तोला हमन रखे रहेन खाना बनाए बर, अउ ते अलग जात हस, अउ हमन अलग जात हन, अउ तोला कइसे लेगबो बेटी? ते अलग जात हस, हमन अलग जात हन। नहीं का? ए, हमन बस में जाबो, वो गाड़ी में आही। जात हन नहीं कहत हन। ते अलग सगा अस। हाँ, सगा। अउ हमन अलग सगा हन। अउ तोला सिर्फ खाना पकाए बर रखे रहेन, हमन तोला कइसे लेके जाबो बेटी? ते जा, अउ ये ले पइसा, अउ ते जा, ए धर बेटा। मोला पइसा नइ चाहिए बाबूजी, मोला साथ में ले चलो ना, मोर कोई नहीं है दुनिया में। देख बेटी, तोला हमन कइसे जवाब करके रखे रहेन, सिर्फ खाना बनाए बर रखे रहेन, अउ तोर दुनिया में कोई हे या नहीं हे, हमन ला का मतलब बेटा? तोला खाना पकाए बर रखे रहेन, आज से हमन तो भागत हन, ते काकर खाना बनाबे? ले पइसा, अउ ते जा। ले चल, सामान पकड़। सामान पकड़त हन। रुको तो। तुमन काय वादा करे रहेव मोर से? कइसे करबे? नइ लंव कहत हे। नहीं, तुमन बोले रहेव ना जिंदगी भर साथ दूहूं करके। दूहूं। एक बात करबे, पीछू बस में आबे। पीछू बस में? त साथ में ले जाहू त का होही? संग में नइ लेगे ना, स्टेशन में उतरहूं, मैं बइठे रहूं ओकरा। तें उतरत के तहां झपा जाहूं। हैं? देख आबे। ठीक हे। देख आबे। झन जाव ना जी। नहीं ना, आबे ना। ओला जान दो ना, तुमन झन जाव। वो मोला नइ ले, छोड़ के जाही। झन जाव कहा। तें हमर राज में गे तहां बन जाही, तें आबे तो पीछू बस में। आगू पाछू बस चाबी चाबा रही, तेमे बइठबे। पीछू पीछू आबे, उस बस में बइठबे, अइसने देखत रहिबे, अइसने, अइसने, हैं? देख आबे। हो गे? हो गे, हो गे। चल, टाइम होत हे। हाँ। अभी महाराजा बस निकलही। हाँ। झारबंद ले अभी। हाँ। अब टाइम हो गे। 5 रुपया वाला बस। ओ, लक्ष्मी बस। हाँ। ओमे नी जान, महाराजा निकलही बरगढ़। ओहो, वहाँ तो सीधा चल। सीधा निकलना हे। चल। चल। देख आबे। ठीक हे। ए बाबूजी। कछु भुलाएस का? हाँ, गुड़ाखू डब्बी ल भुला गे हों। अच्छा, लेके आ। कइसे करबो? रुक जा ना, मोर कोई नइ हे। कोई नहीं, मैं हूँ। तोर सिवा मोर कोई नइ हे। मैं हूँ। तो मोला जान दो ना। मोला नइ ले बिना जाए नहीं। पीछू बस में आबे कहे तो। ले बेटा, ठीक हे। देखत रहिबे, अइसने देख देख के जाबे। ठीक हे। अंते भागे भर मत बस। अइसने देखत रह वहाँ। टाटा। मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना, किसी मुसाफिर से एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। काला परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के। और का देगा? घर जाना है कि नहीं? जाना है। ओला कइसे पोटार के धरे हस? नहीं धरे के। चल घर। अतके दिन एके संग में रहे। चल घर जाना है, चल। चल ना गा। काय, कइसे कहत हे? अतके दिन एके संग रहे, तुमन चल देथो, मोला नहीं लेगथो, कहि तो ते तोर घर चल दे कहे। त ओतका पोटार के धर लेबे। चल तो कहे गा। चल। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ अपना यार तुम पे वार दिया। बन गई जोगन मैंने प्रीत का जोग लिया, ना सोचा ना समझा तुमको रोक दिया। घर जाना हे कि ओला पकड़ना हे? अरे का होत हस? जाना हे। अतकी सुंदर घर में मोर बहू, मोर बहासिन, ए छोकरी बर कहा तो बिलई छोकरी बर, हैं? अतकी सुंदर घर मोर बहू, चल। चल। परदेसी, परदेसी। लगाहूँ डंडा, समझ आही? चल घर। का बंडी मारत हस का? का काबर मारत हस गा? चल घर चल। चल। छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ऐ दिल दे दिया, मैंने तुझको ऐ दिल दे दिया। के बार तोला चल चल के घर जाना हे कि तोला इहाँ रुकना हे? चल लगा, चल, चल, जाना हे, चल, चल, मैं आथों, आ जा, आ, आ। चल अगवा। हैं? एती चल, एती तोला लेगहूँ, ए रास्ता में नइ लेगों। अच्छा। एती चल, आ, अगवा। आ। चल। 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 ए महाराज। भूल नहीं पारे तोसे रे नोनी, भूल नहीं पारे तोसे। ए महाराज। ओए! बड़े महाराज वाला बोलो। बोला। हाँ, जा, तोला बलाथे, जा। ए, तोला कहाथे? डम्पलास सही कइसे लटक जात हे रे टूरा? तोला बलाथे, जा ना। महाराज कहत कि, ओए, जा ना। ते जा, ते जा। कोला कहत हस बेटी, एला के मोला? तुमला बोलत हंव। केला कहत हस? नहीं, आप मन ला बोलत। काय, का बुलात हे बेटा? आप मन के सामान छूटत हे महाराज। सामान? सामान छूटिस हे? का सामान? सब सामान पकड़ के तो धरे होगा। सबला धरेस? रह तो, अरे चड्डी भी तो हे। तो वो छोटे सामान, का सामान छूटिस हे? का सामान बेटी, का सामान छूटे हे? आप मन के अमानत ला छोड़ के जात हंव महाराज। अमानत? का अमानत बेटी? आप मन के बेटा के तरफ से ना मोर पेट म बच्चा पलत हे महाराज। अई, अई, कइसे के बेटा? आप मन के बेटा के तरफ से ना मोर पेट म बच्चा पलत हे महाराज। बाबूजी, कइसे लागिस? मुड़ पिरात हे। हाँ। किसे लागिस? मुड़ पिरात हे। झंडू बाम आनो। का कहत हे? का कहत हे? तोर बेटा के तरफ से हाँ। मैं एक बच्चा के माँ बनने वाली हूँ और पेट में बच्चा पलत हे महाराज, कहत हे। ले तो अब कैसे करबो? हैं? माँ बनने वाली तो नहीं कही। माँ बनने वाली हे, मोर पेट में एक बच्चा पलत हे कहत हे। हाँ, तो बने कहत हे। काला बने कहत हे? ये पेट पिरात रहिस। एला कांटा गड़ेस, केरा कांटा। हैं? तो लड़की तो माँ नी बनही गा। लड़की तो माँ, तोला शरम लागना चाहिए। काबर? बाप के सामने में हाँ। गलती करके भी चटर चटर मारत हस। चुपचाप रहते कम से कम। तोर देह में लाज शरम हे कि नहीं? हाँ। लाज लागथे तोला? हाँ। कतक में लागथे? सांझ सांझ के। ते काबर अतके नीलाज हो जात हस रे बाबू? अतके शरम लागही सांझ में। तोर सही अगर बेटा इस गांव में 10 झन अगर पैदा हो जाए ले, ये गांव हर पूरा सुधर जाही। तोर जैसे बाप ऐसे एक ठा गांव में एक झन रह जाही ना, तो गांव भर के लड़का मन बिगड़ जाही। बड़ा मुश्किल हे। अब तोला मैं का कहों कहत हों? बच्चा के माँ बनने वाली कहत हे। हाँ, हाँ। का कहत हे? अभी अगर थाना वाना चल दिही ना, हाँ। दोनों बाप बेटा अंदर हो जाओ। एक बात कर, भूल चूक तो हो जाथे बाबूजी, हो सकथे कि एक बात कर, पैसा वैसा दे दे, तो सगा में निपट जाबे कह दे, नहीं तो डॉक्टरी इलाज करवा लेबे कह दे, जा। क्या बात रे, जाने हस रे बातचीत। हाँ, बुद्धि नहीं जानत का, कुछ दिमाग नहीं हे। तोला लेढ़वा कहत रहे, अउ तो ते मोर ले, ए सात हाथ के खीरा में नौ हाथ के बीजा हो गए। तो नहीं होबे। बेटी। बोलो ना बाबूजी। हर इंसान से गलती हो जाथे बेटी, गलती हो गए, वो लइका हे, कहे नहीं जाने, थोड़ा हाफ दिमाग के बेटा, हाफ माइंड हे, तो गलती कर डारे हे बेटा, ते माफ कर दे बेटी। आप मन काबर माफी मांगत हो बाबूजी? अब कोन माफी मांगही? मैं एक बुजुर्ग आदमी हों, सियान ओकर बाप हों, पैसा वैसा ले ले बेटा, 3000 रुपया ले ले और जा तोर सगा में निपट लेबे या डॉक्टर वॉक्टर कर लेबे बेटी। नहीं बाबूजी, अब तो ना आप मन ला मोला साथिच में ले ले पड़ही। साथ में लेगे ल पड़ही? हाँ। हम तोला कैसे साथ में लेगबो बेटा? ते आन सगा, अउ हमन आन सगा, तोला कैसे हमन लेगबो बेटी? तोला हमन नहीं लेगन बेटा, पैसा वैसा ले ले, 5000 ले ले। देवत हो ना, त 10,000 दो बाबूजी, नहीं तो मोला साथ में ले चलो। कैसे? कैसे मुंह ला एती करत हस? जाबो? हाँ, जाबो। का कहत हे? का कहत हे? 5000 रुपया में नहीं बने कहत हे। हाँ? 5000 रुपया देत हंव, तभो ले नहीं बने कहत हे। अब देना हे तो 10,000 देवो। 10,000? 10,000, या तो मोला साथ में लेगो कहत हे। अब फैसला तोर हाथ में हे गा। कैसे? अब पैसा देबे कि लेबे तेला? अच्छा, ओला लेके हमन का करबो? हाँ, ओला तो मैं कहत हों गा। हमर घर में अतक सुंदर हमर बहू हे, हमर बुहासिन हे, हमन एला का करबो? हाँ, तो तोर हाथ में हे कहे ना। बोलो। पैसा देबे तो नहीं लान, अउ पैसा नहीं देबे तो जाही गा। अच्छा, जाही गा। भलो पैसा नहीं होय, इज्जत सबसे बड़े। इज्जत बर आदमी कपड़ा पहनथे, समझे? हाँ। 10,000 रुपया नहीं होइस तो नहीं होइस, 10,000 दे देत हों। हाँ, दे दे। ओकर बाद निकल, लेकिन पैसा ओतकेच हे। ओतकीच हे। गाड़ी मोटर बर अउ, ओवर पैसा नहीं हे। वो गाड़ी के बनही नहीं, दे दे। रह तो, अतका दूर जाबो। हाँ। त का में जाबो, रेंगत? रेलगाड़ी में नहीं बैठन। रेलगाड़ी में जाबो? हाँ। अउ टिकट कैसे करबो? टिकट वाला ही के लेटरिन कुरिया में खुसर जाबो। अच्छा। भागी तान निकल जाबो। कुरिया में खुसर जाबे। हाँ, कैसे करबे? पैसा नहीं रही तो मरबे। हाँ, दे दे, दे दे। क्या बात रे चालू बेटा। बेटी। बोलो ना बाबूजी। 10,000 रुपया तोला चाहिए? हाँ। तो ठीक है बेटा, 10,000 मैं देत हूँ अउ 10,000 रुपया ले ले बेटा, अउ ते जाबे। लेकिन एक बात है, ये बात ला कोई जगह मत बोलबे बेटा, ऐसे ऐसे होय रिश्ते की। ठीक है बाबूजी, मैं कोई जगह नहीं बोलूँ। इज्जत के सवाल है बेटी। बेटी, त तोर जगह ते चल दे, अउ हम मन हमर जगह जात। ले बेटा। तोर हाथ जोड़ के कहत हंव, इज्जत के सवाल बेटी, कोई जगह बात ला मत खोलबे, कोई जगह मत लीक करबे बेटा। ठीक है बाबूजी, मैं कोई जगह नहीं बोलेंव बात। अउ नाराज मत होबे बेटी। नहीं होत हंव बाबूजी नाराज। ले जा बेटी, जा। चल रे टूरा। हाँ, चल, चल। घर ला खा के तो कुरिया में बैठे हस। चल। अउ रेंगात लिहंव तोला। रेंगत जाबो। कैसे? का होगे? 10,000 मांग ले, मैं कैसे करूँ? कि तुमन मोला साथ में ले चलो बोले हंव। साथ में ले जाही ता, साथ में लेन दिही ता। अब फोन, मोबाइल में फोन करबे। ठीक है, आओ। हाँ। हो गे? हाँ, हो गे। क्या कुछ है? नहीं, नहीं, नहीं। अच्छा। ए जइयो ना, जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, जइयो ना, जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना। तेरे लिए सारा जग छोड़ दिए सांवरे, मैं तेरी जोगन बनी, तुझको ही माना पिया। सजन मेरे तोहरे बिना, सजन मेरे तोहरे बिना, कैसे जी पइयो ना हो, जइयो ना, जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना। कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, जइयो ना, जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना, हमसे दूर कहीं जइयो ना। अरे, दरवाजा कैसे बंद हे, घर में हावे?